भाभी, के बात होगी, रो क्यां तै है? और के करूँ देवर, आज फिर तेरा भाई मार के नै पीसे ले गया। इसने तो भाभी जमा हद कर दी, कितना समझावां हां। वो ताऊ भी समझा के गया था परसों, अर न्यू बोल्या था हाथ जोड़ूं, आज पाछे दारू कोनी पीऊं, अर फिर ये काम इसके तो। जिस इंसान नै दारू अच्छी लागे ना राजबीर, वो किसे के समझाए तो समझे कोन्या। भाभी, तू एक काम कर, थारे घरां चली जा, के बेरा इसका अक्कल लाग के जा, एकला रहेगा जब। छोरी का ब्याह होणे के बाद उसका ससुराल ही उसका घर बण जावे है। अर वो भी, मेरी माँ तो पहले ही बीमार रहवे, उस पे क्यूकर बोझ बण जाऊं जाके? तो फिर न्यू कद लग बर्दाश्त करदी रहोगी? इस घर में रोज घुट घुट के मरण लाग रही है तू। जब किस्मत में रोणा लिख्या है, तो घुट घुट के तो जीणा ही पड़ेगा देवर। अर मैं तो बस उस दिन का इंतजार करूँ हूँ, जब भगवान मन्नै ठा लेगा। ना भाभी, न्यू तो ना बोले के सारी उम्र दुख थोड़ी रहा करे इंसान नै, अर सुधर जाएगा यो। एक काम करूँगा, बुआ नै अर फूफा नै बुलाऊँगा, के बेरा उनकी दाब मान ज्या। समझा ले देवर, जो थारी मानता हो तो, पर इस इंसान नै अपणा घर ना दिखता, सिर्फ नशा दिखे है, दारू दिखे। इस दारू नै तो नाश कर राख्या भाभी, जे यो दारू ए छोड़ दे तो अपणे घर में कोई कमी है तो कोनी, दाऊ कमावे है। कमाए हुए किसे नै ना दिख्या करे, जब इंसान नशा करण लाग जावे। अर वो भी, इब तो इस घर में रोज की लड़ाई होवे है, रोज मार है मेरे। कोई ना भाभी, सब्र करो, सब्र का फल मीठा होया करे। अर चलो, रोटी राटी खा लो, आ जाओ। ये बेरा ना के के घाल के धर दे है, मैं नू कह दा कि माँ, के करे सै तू? मैं तो काम लाग रही हूँ, तेरे तै कै बार समझा रख्या है, गलियां में नू ना हांड्या कर, स्याणी हो रही है तू इब, अच्छी ना लागे नू। के हो गया माँ? मेरी सारी फ्रेंड नुए खेलते रहवां हां। बताऊं के, उन जिसी बणेगी तू। देखे बेबे, माँ मन्ने धमकावे है, बाहर जाण तै नाटै है। क्यां तै धमकावे है माँ? टाबर सै या, थोड़ी देर खेल आवे है बाहर, घर में जी कोनी लागदा होगा। तू घणी इसकी मेर ना लेवे, तन्ने इसतै समझाणा चाहिए, इसतै बड्डी है तू, तन्ने बेरा कोनी जमाना किसा हो रहा है। मन्ने सारा बेरा है माँ, अर इतना भी बेरा है कि अपणे गाम वाले इसे कोनी, अपणी बाहण बेटी की इज्जत करे हैं वे। इज्जत करणी है, इज्जत पे हाथ डाल्या करे। आज का टाइम इसा आ रहा है, बावली बेटी। माँ, इंसान नै अपणे पराए की परख होणी चाहिए, अर वा इसनै है, तू भड़क ना लिया कर। क्यां की पिछाण होगी इसनै? इसकी उम्र तो देख, 17 साल की हुई है सारी या। जै इसनै इतना ज्ञान होता ना, तो गलियां में नू डक डक करती ना हांडती। ए, तू भी मान जाया कर, क्यों टेंशन दे है? इसका बीपी बढ़ जा है, तन्ने बेरा है, फिर या किसे की थामी कोनी थमे। बेबे, पूरा पूरा दिन बेबे, माँ तो नू कहे जा, घर का काम कर ले, मेरे पे हुआ घर का काम? तो घर का काम तो माँ मैं कर लूँ, तू भी उल्टी बात करे है। ए, तू तो कर ले है, इसने भी तो किमें सिखावांगे। मैं इब्बे ना सीखूं। फिर कद सीखेगी? बता, हैं? सीख के इब्बे के करना है? इब्बे तो मेरी खेलण कूदण की उम्र सै। सही तो कह है माँ या, अर काम करण नै मैं रही, जे घर का सारा काम ना करके देंदी हूँ तो को। मेरी बात सुण, इसने समझा दे, ठीक? आगे तै नू नहीं आण देगी, एक आधा काम करवा लिया कर। किमे ना, जा पढ़ाई कर जाके, अर किताब ठा लिया कर तू भी। ठीक। दिल दीवाना पागल मेरा। ड्यूटी दे रहा है के पार्क की? ना, आण का टेम है यो। घर में और काम बतेरे हो जाए हैं। तड़की तड़क माँ की और तमन्ना की कसूती लड़ाई बजी है। तेरा तो यो ही है, कदे यो हो गया, कदे यो हो गया। अरे दोनों भाण माँ के लिए बना के भी रह लिया करो। बात का बेरा है तने, जो कमी काढ़नी शुरू कर दी। रहण दे, मन्ने बेरा है, गलती तेरी ही पाऊगी। तेरी तो आदत है लड़ाई करण की। अच्छा, इसका मतलब मैं तन्ने लड़ाकू दिखूं हूँ? जा फिर, टोह ले किते अच्छी सी जाके जो तेरा घर बसावेगी। अरे यार, मैं तो मजाक करूँ था, तू भी बुरा मान जा जब भी। तो मजाक, ये मजाक होया करे है? 24 घंटे तू मेरे तै यही बात कहंदा रहे है, तू लड़ाई करे है, तू प्यार तै बात कोनी करती। 3 साल हो गए मन्ने तेरी गेले। एक बात बता, मैं 1 घंटा का बाट देखण लाग रहा हूँ, मैंने कही है किमे तेरे तै? 9 बजे का नाम लिया था, पूरा 10 बजे आई है। प्यार में इंसान को इंतजार करना जरूरी होया करे। अर जे वो इंतजार नहीं कर सकता, तो वो प्यार कैसा? इंतजार तो मैं तेरा सारी उम्र कर सकूँ हूँ, बस तेरे दिल में यो विश्वास होना चाहिए कि तू आओगी जरूर। तू टेंशन ना लेवे, तू जब जब मेरा नाम लेवेगा, मैं तब तब तेरे सामने आके खड़ी हो जाऊंगी। बस तेरी ये मीठी मीठी बात है ना, मेरे दिल नै छू जावै है। अर जब तो घंटे घंटे तेरा इंतजार कर ल्यूं हूँ, ना तो 5 मिनट भी खड़्या कोनी होया जा मेरे पै। हाँ, टांग दुखै है, बुड्ढा हो गया इब्बे तै। बाळक हो जागे फिर के करेगा तू? फिर तो तू न्यू कह देगा मेरे पै काम ए कोनी बणै। मेरे पै ना बणै तो सारा काम तन्नै ही करणा पड़ेगा शादी पाछै तो। आजा, किमे खुआ ल्याऊं तन्नै। भूख लाग रही है, बेरा मन्नै। सुणा के? के कर रहे हो? थम आज फेर पी आए? के बात? तेरे रुपये ही पीऊँ मैं? श्याणा, रोज रोज पीणी अच्छी बात कोन्या। कम से कम चुप, चुप। जबान नहीं निकालते, समझ गई? अपने संभाल सकूँ अपणा आप नै, हट जा। कित संभालण लाग रहे हो तुम अपणे आप नै? भीतर तै जमा खत्म हो गए। कम तै कम इब तो सुधर जाओ। कितना घर का नाश करोगे? और पत्नी हूँ मैं थारी, मैं थारा भला ही चाहूँ हूँ। पत्नी है तू? मैं तन्नै पैर की जूती कोनी समझदा। अर तू ताज बणन की सोचै है? तू नौकरानी है इस घर की, नौकरानी। के है? मैं तो इस घर के है? के है? नौकरानी कोनी मैं इस घर की, बहू हूँ। सात फेरे करके ल्या रहा मन्नै। न्यूए ना बड़ रही कने। तंग आ ली मैं इस रोज रोज के ड्रामे तै। पछतावेगा एक दिन। छोड़ दे, किमे ना धरा इसमें। जबान नीचे करके बात कर मेरे से। मैं तेरा पति हूँ, समझी? पति होण के हक ना निभाता। आज ताईं तन्नै के करया है? मन्नै तो इस घर में इज्जत भी ना मिली। अरे करया के कोनी, न्यू बता। तेरे सारे शौक पुगाण लाग रहा, हैं? और के चाहिए तन्नै? लुगाई नै बस ओढ़ण पहरण का ही शौक ना होता, उसके भीतर भी जी होवै है। वा भी चाहवै है कि उसतै कोई प्यार तै बोलै, प्यार करै, हर सुख दुख बांटै अपणा। पर तेरे भीतर तो कुछ भी कोनी। बोल, कदे मेरे तै न्यू पूछी हो, तन्नै रोटी खाई है ना खाई? कदे मैं रोती चुप कराई हो? फालतू के भाषण ना दे मन्नै तू, ठीक है? नहीं, जान तै मार दूंगा तन्नै मैं। क्यों मार दोगे जान तै? आज मन्नै हर बात का जवाब चाहिए अपणी। जवाब चाहिए? ले। नैना, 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 क्या हो गया? नैना, ये जोंडे लाग रहा, खड़ी हो, खड़ी हो ले। अरे गलती होगी यार, कोनी पीऊंगा आगे तै मैं। इब लाग्गी भाई किमे अक्कल तेरै, मार के नहीं आ। तन्नै भतेरे नाट्या करदे बा, तू ना पिया कर, ना पिया कर। इसी सूधी लुगाई थी बता, किते भी कोनी मिलै इस तरह की। तो यार, मन्नै के जानबूझ के मारी है? जानबूझ के मार दी तन्नै। अरे यार, हाथापाई होगी, इसका सिर जाके लग गया। सिर लग गया, जब तू ना पीवै तो ये काम के हुए थे? बस भाई, होगी गलती, नशा नशा में। अरे इस नशा नै तो अपणा घर का नाश करया है। जब तू या दारू छोड़ दे यार, तो या नौबत आवै के अपणे घर में? सही कहा भाई, लेकिन के करूं, होगी गलती भी। अरे गलती कोनी या, एक हत्या करी तन्नै, अर गाम आळ्यां नै बेरा पाटेगा नै, सारी उम्र जेल में रहोगा तू। तो यार करूं भी के, न्यू बता दे। कर लिया, तू के करेगा इब? माँ बाप नै जो इज्जत कमाई थी ना, उसका दाग लगा दिया तन्नै। एक काम करिए, गाम आळ्यां आगै न्यू कह दिए, हार्ट अटैक आ गया इसनै, सुत्ते की सुत्ती रहगी। अर भाई अजमेर, तू भी ना बताइए भाई या बात, म्हारे घर की इज्जत का मामला है। सारी काटड़ी के चिच्चड़ हो गए, कोई ध्यान नहीं करता। संदीप रै। हाँ बाबू। हाँ भाई, तेरे तै न्यू कही थी, चिचड़ां की दवाई लाइए, क्यां तै कोनी ल्याया? बाबू, मैं भूल गया, आज ले आऊंगा, नहीं तू लिया ना। सारे काम मैं करूंगा के? अर तू आड़ै बाबूजी बण्या, ये बाळां में तेल ला के बण ठण के हांडी जाइए। बाबू, तन्नै तो गाणा आळी बात कर दी, सजना सवरना बेकार है। के बात है, नहाऊं धोऊं भी कोनी के? खच्चा में लोटी जा, सुगलापण रख ल्यूं। तन्नै मेरी तारीफ करनी है कोनी। अरे डीम्बर के सिर आळा, मैं न्यू कोनी कहंदा नहाओ धोओ ना, कम तै कम घर के काम तो करेगा। फिर भूल पड़ गई, यो कौन सा मर गया? ये महीना पहली भी ला रहे थे इसका चिचड़, जब कोनी कही, इतना आज जरूरी है के? इसनै मार के तो बेटा पी लिए भर भर के लोटे, मैं प्याऊंगा तन्नै दूध। किते नै मन्नै 150 फैटां दूध मिलदा, आधा पाणी पावै, दूधिया का घाल दो ढोल में। सारे काम करके देख लिए, आखिर में पाणी पलो का पावैगा। कित्ते काम ना करदा, अर दूधिया कै नहीं घालांगे, खळ कड़े तै आवैगी? एक बात बता, ये के पीर भी कोनी बेचदे, ये कित तै ल्यावैं चाट बंदोले, घर तै गेरदे होंगे। इसका भाई नौकरी लाग रहा है। सही है। घर का खर्चा भैंस काढ दे है। पांच चार और बांध ले, ठीक सै, मेरे पै खुर कोनी कटाए जावैं बाबू। और तो किमे काम भी कोनी करदा तू। ढंग सिर का खाणा द्यो कोनी, सारा बाहर टपा द्यो, जयराम जी की, बाबा वो ताड़ी बाजै। खेत कानी हो ले। खेत कानी हो ले वैसे। के वो खेत है, अर के ये डांगर है। अरे गेहूं में कोर लाणी है, नहर मुश्किल तै आई है एक महीना में। बिहारी बणा राख्या हूँ मैं तो। जा सक जुत्ती खागा, सिर ना होगा, किमे काम कह दे। बाबू, ये भाई मन्नै पछाणा कोनी, कौण सै? भाई, बेरा मन्नै भी कोनी, रजनी के लिए आ रहा है, कॉलेज में पढ़दा होगा। पढ़ै तो बाबू कॉलेज में ही है यो, लेकिन मन्नै एक बात और करनी थी थारे तै। बोल बेटी। मैं इसनै पसंद करूँ हूँ। आए, कॉलेज में न्यू जा है के? मैं इसनै पसंद करूँ हूँ। तेरे थप्पड़ मारूंगा इतने, या पसंद खंड हांडै की सानी में। बाबू, आज तै इसका कॉलेज बंद, या घर का काम करेगी डांगर ढोर का, अर गेली खेत में चाल्या करेगी। भाई, अजीब बात करै है, मन्नै थारे आगे अपनी बात राखी है, तो इसका मतलब तम इसकी न्यू बेइज्जती करोगे के? रिश्ते माँ बाप करया करैं, तू इसनै लेके आगी, हमनै नू नी बेरा यो कौण सै, कड़ै का है। बाबू, भिवानी का है यो, राजबीर इसका नाम सै, अर अपणी कास्ट का है, मैं तो ज्यां तै ल्याई, मखा रिश्ता हो सकै। हाँ, सारे फैसले तू ही ले ले। इनके घर के भी होंगे, बड़े बूढ़े आवैंगे, बात करेंगे म्हारे तै, आगे बात चालेगी। हाँ, तो कर लेंगे, बे इसनै बताई ए तो है। ब्याह आपां नू भी करणा है, अर इसकी जिंदगी है, इसनै बिताणी है इसके गैल। अर ना माँ, मन्नै सिर्फ मुलाकात करवाणी थी थारी, मैं कोई जोर जबरदस्ती कोनी करती कि तम मेरा ब्याह इसके गेल करो। तो बेटी, थारा भविष्य के है, दोनों पढ़ो हो, कम तै कम पैरां पै खड़्या हो, कामयाब हो, हम भी नू चाहवां म्हारी बेटी सुख पावै। इनका ब्योंत का बेरा तन्नै, कितना एक ब्योंत सै, थारा ब्योंत देख ले, तड़कै तै इनका तगड़ा ब्योंत होगा, फेर कौण सा कुआं में पड़ेगी? अरे माँ है ना, तेरी उम्र भर दिया, सारा नाश या करवावेगी। संदीप। उठा दे ना, जमाना बदल रहा है, समझ गया? जमाना के हिसाब तै चालणा पड़ेगा। संदीप, मन्नै थारे ब्योंत तै किमे कोनी लेणा, पर भगवान की दया तै म्हारी दो रोटी सुखी चालै हैं। अर रजनी तै प्यार करूँ मैं, अर इससे तै शादी करणा चाहूँ हूँ। अर श्याणा, आप एक बात बताओ, देखो, इसनै तो अपणे तै बताई ए तो है, बहुत बढ़िया बात सै, अपणे बाळक में कोई कमी कोनी। अर जै काल नै किते भाज जाती, बदनामी हो जाती, फिर आपां किसनै मुंह दिखाते? इसका तरीका गलत हो सकै है, पर इरादे गलत कोनी। अर छोरा तो मेरै पसंद है, आप भी मान जाओ ना, कर दो इसका ब्याह इसके गैल। माँ, बहुत बढ़िया शिक्षा दी, भाजी कोनी, साथ दे दे बजाण में, ठीक सै, बैग देगी नू कह दे, जा बेटी भाज ले, अर ब्याह करे, किसे का डर कोनी। चुप हो जा रे। बेइज्जती करवावै है। संदीप है। इसनै दुनियादारी की समझ तो है कोनी, बोलणा हो बस। बाळक सै। बेटा, हम सोच विचार करके थमनै बेरा दे देंगे। ठीक सै जी। बाबू, मन्नै माफ कर दे जो तन्नै गलत लग गया हो तो। बेटी, न्यू गाम समाज है, इनमें ये चीज आज तक होई कोनी नै। जिद गलत तो थोड़ा अलग है। चलो, तेरी माँ आली बात भी ठीक सै, बाळकां की खुशी तै बढ़ के हमनै के चाहिए। थाम राजी हो तो चलो भाई, मैं बात कर लूँगा। खुश सै? रजनी, अपणी आंख बंद कर। क्यों? क्यों के होता यार, तन्नै मेरे पै विश्वास कोनी? आंख खोल ले। मेरे वास्ते है या? ना, मेरे वास्ते है। तो फिर पिन्हा दे। फिट आवैगी कि नहीं? तू लाया है तो फिट आवेगी। और ये तो जमा नेप की आएगी। और के, फिट तो आणी थी, क्योंकि तू जो लेके आया है, लेकिन इन अंगूठियां तै कद तक काम चलावेगा? अच्छा, इतनी मन्नै कह के दे दी, दो तीन गुट्ठी तो दी है, अर तन्नै ना पसंद है तो आगे मैं तो टाल कर दूंगा। बात गुट्ठी की ना है, बात उरै शादी की आड़ै है आके। तू नू बता दे, मेरी गेल्या कद शादी करेगा? रजनी यार, शादी तो मैं कर ल्यूँ, पर एक दिक्कत है। दिक्कत? के बात, मैं पसंद कोनी तन्नै? अरे तू तो पसंद है, म्हारे घर में मेरा बड्डा भाई है अर मेरे ताऊ चाचे न्यू कहवै हैं, जब तक उसका ब्याह नहीं होगा ना, इतने तेरा ब्याह कोनी करां। तो फिर कर दो उसका ब्याह, कौन नाटै है? अरे यार रजनी, कर तो द्यां पर होंदा तो कोनी। होंदा कोनी, फिर उसके चक्कर में के तू कवारा बैठा रहेगा? के बताऊं रजनी, मजबूरी है मेरी तो या। इसमें के मजबूरी होवै थी? जद होवेगा होता रहेगा, अपना ब्याह करके साइड में हो जा। अच्छा, परिवार की भी दाब हो एक, ठीक सै, म्हारे सर पर माँ बाप का साया कोनी, वे संभाले थे हमने। मन्ने तो बेरा कोनी, तन्ने तो अच्छी कंडीशन अड़ाई है, मन्ने तो तेरी गेले ब्याह करना है। तो हो जाएगा यार, थोड़ा सब्र राख। कितना सब्र राखूं? सब्र राखदे राखदे मन्ने 3 साल काट दिए। तो एक काम कर ले, डिम्पल खातर कोई छोरी बता दे थारा हो, उसका रिश्ता हो जाएगा ना, तो अपना रास्ता कांडा हट जाएगा, न्यू मान ले। यार, मैं कित तै छोरी बताऊं? तन्ने बेरा है मेरे घर के फिर कित तै वो रिश्ता कर देंगे, और मैं तेरे बगैर कोनी रह सकती। तू यार रजनी किसी बात करे है, मैं कौन सा रह सकूं तेरे बगैर? तो फिर के सॉल्यूशन निकालै इसका? एक काम कर, इस बात ने समय पे छोड़ दे। साथिया। राजबीर। रंग लाएगा इंतजार। इब इस काम में लागे रहोगे के? तू तो भारा कोन ठाणा ने। तो मन्ने घर के काम भी हो जा है, टाइम लागता अपना आप कर देती हो काम मैं। अरे टेम ए तो खराब चाल रहा अपना, के करूं के ना करूं समझ में कोनी आंदी। टेम खराब चाल रहा है, न्यू क्यूकर बोले, इसी के बात होगी? मन्ने न्यू सुनी है, राजबीर ब्याह खातर ना नुकर करा है, रजनी बतावै थी मेरे ती। क्यों, ईब के हो गया उसके? सारी बातचीत तो हो ली थी। अरे बातचीत तो हो ली थी, वो न्यू कह है, पहले मेरा बड्डा भाई का ब्याह करवाओ, फिर मैं रजनी के लिए ब्याह करूंगा। हम कित तै करवा देवां ब्याह? किसे गैल भी बांध देंगे के? वो उनका काम है, वे देखेंगे। म्हारी छोरी ने पसंद था वो छोरा, तो हम उसका गैल करा थे। अरे या बात समझा के देख ली मैंने उसते, फिर भी कोनी मानदा वो। तो इब के करा? करना के है, गाम में बेइज्जती होगी। इतने दिन तक रिश्ता जुड़ रहा था, रिश्ता टूटेगा। तो श्याम, बेइज्जती होगी तो या भी अच्छी बात ना है। आपां न्यू करां तो तमन्ना का कर देवां उसका गैल। देखो, तमन्ना है नासमझ, अर दोनों बाहण एक ही घर में हो जाएगी, अर वा रजनी इसने संभाल लेगी। तू बावली हो रही है के? उसका बड्डा भाई गेली छोटी छोरी का ब्याह कर द्यां। अरे वो उसकी उम्र भी ना हुई है। ये तो हो जाया करे, कोई बात कोनी, 5-6 साल बड़ा होगा, ज्यादा बड़ा तो कोनी, इतना तो चाल ही जाया करे। चाल तो जाया करे सैनी, फिर नई रीत लिकड़ेगी। छोटी छोरी बड्डा गेली और बड्डी छोरी छोटा गेली। चलो, थारी बात बड्डी करूँ हूँ, आपां यो रिश्ता तोड़ देंगे। और काल ने म्हारी बेटी किमे ऊंच नीच सोचगी तो फिर हम क्यां के लागेंगे? इज्जत बनी रहोगी फिर म्हारी गाम में? और फिर अपना ब्योंत देखो, यो छोरा म्हारा किसे काम का तो सै कोनी, ये छोरी तो रह जाएंगी ढंग तै। या बात भी स्याणी कह है। चलो, सोचांगे इस बारे में। सोचो ना, बस यो काम कर दो थम, बढ़िया हो जाएगा। तन्ने ठीक लागे है के? हाँ, ठीक लागे है, जब तो कोई है आप तै। ठीक सै, तो मैं फोन करके कह दूंगा राजबीर ने। और के, नू है, एक का कारण इन चारों की जिंदगी बन जाएगी। ठीक है। हाँ। नू भी नू कह, ठीक कमावै छोरा बडला भी। हाँ। हाँ, तो जब्बे कहन लाग रही हूँ, काल ने दुखी ना होंगी दोनों छोरी। आड़ै क्यों ल्याई मन्नै? भतेरे काम पड़े हैं मेरे बाहर। बेबे, काम तो फिर होते रहेंगे। थम यो के फैसला करण लाग रहे हो? के फैसला कर दिया? तन्नै अच्छी ढाला बेरा है, पागल ना बने। बात तन्नै घुमावै ना तमन्ना, मन्नै बात बता के सै? एक बात बता, तू तो उसके गैल ब्याह करना राजी है, तन्नै मेरी सोची? उसका बडला भाई कितना बड्डा है, अर मैं तो तेरे ते भी छोटी हूँ। बडला भाई, मैं बात ना समझी कोनी तब। रजनी, तेरा सारी समझ में आवे है, तू पागल मत ना बने। मैं के कहना चाहूँ हूँ, थमने मेरा ब्याह भी टेक दिया उसके गेल्यां। मन्ने तो इस बारे में बेरा भी कोनी, बाबू ने बेरा होगा और बाबू ने यो फैसला लिया होगा। तो रजनी, बाबू ने यो फैसला तेरे खातर लिया है। बाबू ने नू नहीं दिखती कि उसमें और मेरे में कितना फर्क है। तमन्ना, मैं समझूं हूँ तेरी बात, लेकिन कुछ फैसले घर के खातर लेणे पड़े हैं। तो यो कौन सा फैसला बेबे? इसमें तो मेरी जिंदगी बर्बाद होवेगी ना। तन्ने तो वो मिल गया जिससे तू प्यार करा करती, मैं कित कुएं में जाकर मरूं? तमन्ना, देख, शादी तो तेरी होणी थी, आज नहीं तो काल, लेकिन इब बाबू ने यो फैसला लिया है, तो इस तै तू पीछे कोनी हटे, क्योंकि इसमें बाबू की बेइज्जती की बात है। तो फैसला तेरे कारण लिया गया है रजनी, तू क्यों ना समझती? इस तै बढ़िया तो मेरी घेटी में गूठा दे देंदे थम। पागल हो रही है के? वो तो राजबीर तै भी ज्यादा कमावे है, और राजबीर तो कमांदा भी कोनी, तन्ने पलकां पर रखेगा बिठा के। उसकी उम्र ना देख, परिवार देख के कैसा है, तन्ने दाऊं अच्छी तरीके से रखेंगे। और मैं तेरी बड्डी भाण हूँ, जे कुछ कह रही हूँ तो सोच समझ के ही तो कह रही हूँगी। काल ने किसी और के घर में चल जा, के बेरा क्यूकर रखे तन्ने। इब मेरी गेल रहेगी तो ऊंच नीच का तो बेरा होगा ना। क्यां की ऊंच नीच बेबे, मन्ने आज तक इतनी भी समझ का बेरा पाट्या है? अरे इबे तो मैं खेलूं खाऊं हूँ। के फैसला करया थमने मेरी जिंदगी का? तन्ने तो अपनी जिंदगी का फैसला खुद लिया है, मन्ने इतना भी हक कोना। मेरे ते एक बार भी नहीं बूझी थमने, और थमने हाँ भर दी बिना मेरे ते पूछी। थम गलत करण लाग रहे हो मेरे गैल। बेटी, दोनों जणी खुश रहियो, ध्यान राखियो अपना। ठीक है माँ, तुम टेंशन ना लेओ। और ज्यादातर तो इसका, ठीक है ना? ठीक है माँ। माँ, थारी बोल बतळा हो ली के? बैठा दो गाड़ी में, क्यों अंधेरा करण लाग रहे हो? पहले 6 बज रहे हैं। ओ चल आगे ना, चल। तमन्ना, रोवे ना लाडो। बाबू, बहुत बढ़िया काम करया तन्ने तो। आज मन्ने एहसास हो गया कि मैं सच में तेरे पे बोझ थी। बेटी कदे बोझ ना होया करे माँ बाप पे, बावली हो रही है के? माँ, इब ये बात कहण को कोई फायदा कोन्या। मेरे जो खेलण खुलण के दिन थे, वे थमने अधम ए मार दिए। थमने मेरी इतनी सी भी नहीं सोची, इस तरह धक्का मार दिया मेरे, जणु मैं तो थारी जामी होड़ थी ए कोन्या। नू ना बोले, तन्ने म्हारी इज्जत तो देखी है ना, यो भी बहुत बड्डा काम करया तन्ने। म्हारे कहे अनुसार चाली है तू, बढ़िया घर बार है, बटेऊ बस थोड़ा उम्र में ही बड्डा है, और तो कोई कमी कोनी। सीख जाएगी सारी चीज उड़े की। सही कहा बाबू, थारी इज्जत के कारण ही आज मन्ने यो कदम ठाणा पड़ रहा है। आदत पड़ जाएगी तन्ने लाडो, और फिर तू तो आओ भी ना होगी उरे, नू कहोगी, "ना माँ, मैं कोनी आऊँ, टाइम कोनी मेरे।" नहीं आऊँ माँ। दोनों भाण खुश रहोगी उड़े। बाबू, मैं सच में तेरी देहली पे पांच चारां नै बुला ल्याऊंगे। सरकदे कोनी आगै नै थम। बेटा। नू ना बोले, आजा। अगला गाड़ी स्टार्ट कर रहा है। अरे चालण लाग रे तो। चालण लाग रे। दो बात करी बस। क्या हो गया? मुंह लटका के क्यां तै बैठी है? आप दारू पी के आए हो? ये तो अपना रोज का काम है। फिर आपने इतना तो देखना था, काल तो अपना ब्याह होया है और आज आप नशा करके आ गए। ये फालतू के चोचले ना करे, कमावां हां तो पीवां हां, समझ गई? फिर ये दारू क्या अच्छी चीज है? या तो आपने छोड़ देनी चाहिए। इस बारे में दोबारा टोकिए भी ना, ना जो मेरी पहलड़ी थी ना, वा टोक्या करदी। एक रैपटा मारा था, मर गई थी सुसरी। पहलड़ी? या किसी बात करण लाग रहे हो आप? के बात? राजबीर ने पहले थारे ती बताई कोनी, वा भी नहीं रोका टोकी करया करदी। ना, इस बात का तो कोई जिक्र ना होया। ठीक सै तो, इब तेरे तक सीमित राखिए इन बातां ने, बाहर नहीं जाणी चाहिए, समझ गई? या किसी बात को, मैं अपने माँ बाबू ते तो बताऊंगी। सही कहण लाग रहा हूँ मैं, चुप रह जी अड़े, किसे ती बताने की कोई जरूरत कोनी, नहीं तो तेरे चक्कर में तेरी भाण का क्या हाल होगा, वो तू सोच भी कोन सकदी। ना ना, मेरी भाण तो कुछ ना कहियो। आप जुकर कहोगे ना, मैं नुए कर लूंगी। मैं किसे तै किमे ना बताऊं। बस तो, जे ढाल मैं राखूं, ओ ढाल रहना तन्ने इस घर में। ओके? ठीक है। जा तो, रोटी घाल के ले। खड़ी हो ले। मैं जामी सी तार दूंगा, समझ में भी नहीं आओगी। दुख जाएगा, सुख आएगा। तमन्ना, के बात होगी? तबीयत खराब हो रही है के? पेट में दर्द हो रहा मेरा। पेट में दर्द हो रहा? तो चाल, तन्ने डॉक्टर के दिखा के ले आऊं। उतर ना हो, तू के मन्ने डॉक्टर के दिखा के लेके आओगी बावली? तन्ने तो जिंदे जी मार रखी हूँ मैं। अरे बार बार का दिखावा तेरा। तमन्ना, के बात होगी बेबे? नो किस तरह बात करे है तू? तन्ने नहीं बेरा, तन्ने अपनी खुशियां खातर मेरी खुशियां का गला घोट दिया। एक दूजी करके ब्याह दी, और इसके बाद के करेगी तू? के कहण लाग रही है तमन्ना? दूज बर? इस बात को सुन रहे क्या? के हो गया? के कह है या? के कह है? तू बता, मन्ने के बेरा। तेरा भाई दूज बर है? उसका पहले ब्याह हो रखा है? बता मन्ने। हाँ रजनी, सच है या बात। के बात बेबे, सुन के धक्का लग गया के तेरा? तू क्यों सदमे में आ गई बेबे? तन्ने तो तेरा प्यार मिल ए गया। तन्ने मेरे ते या चीज बतानी चाहिए थी। बेबे, के बात? तन्ने इब दुख होवे है? तू न्यू सोच, जब मन्ने इस बात का बेरा लग गया, तो मेरे दिल पे के बीती होगी। अरे, मेरी तो पैरां तले की जमीन खिसक गई। तमन्ना। मैं तो क्यां जोगी कोन छोड़ी तन्ने बेबे। तमन्ना। तू रो के मत दिखावे मेरे आगे। तू देखिए कदे तू भी राजी नहीं रहेगी इसके गेला। तमन्ना। रजनी, मैं के करदा, मजबूर था। अपने प्यार के चक्कर में इसकी कुर्बानी देनी पड़ी। अपना प्यार थारे लिए इतना जरूरी हो गया कि तमने नू भी कोन देखी कि मेरी भाण कितनी कम उम्र की है। तो डिम्पल ने वादा करया था मेरे ते, बोला, "दारू छोड़ दूंगा मैं और सुधर जाऊंगा।" मेरे नू हो गया, बड़ा भाई है, उसका भी घर बस जाएगा। यही तो चीज करो हो तम, अपने स्वार्थ के चक्कर में तम किसी और की जिंदगी बर्बाद कर दो हो। या बात आज तन्ने सच्ची कहलवा दी कि बड्डी भाण गेला छोटी भाण जरूर पिसा करे। इब मैं के करूं? माँ बापू तै के जवाब दूंगी? तो रजनी, इस घर में उसने कोई दुख थोड़ी है, आराम तै रहवै है। डिम्पल के उसने किमे कहवै है? तू मर्द है, इसलिए तन्ने औरत की तकलीफ का नहीं बेरा। रे वा नाबालिग है, मेरे चक्कर में उसका ब्याह हो भी गया, कोई बात नहीं, लेकिन कम से कम उसकी तकलीफ तो देखो कि वा कितना कुछ सहन करण लाग रही है। ऊपर तै या चीज बेरा पाटी कि वो दूजबर है, तो के बीत रही होगी उसके जी पे। कोई बात कोनी, वक्त अर हालात उसने इस घर में रहना सिखा देंगे, सब किमे ठीक हो जाएगा रजनी, तू थोड़ा टेम दे दे उसने। के टाइम दे दूं मैं इसने? आज खुद के ऊपर शर्म आवे है कि मेरे वजह से इसकी जिंदगी बर्बाद होगी। क्या हो गया? तकलीफ बहुत हो रही है मेरे, इन्फेक्शन सारे पेट में फैला जाण लाग रहा है। मन्ने इन चीजा तै कोई फर्क कोनी पड़ता। चल भीतर, मन्ने मेरी भड़ास काढनी है। शाना, समझण की कोशिश करो, भीतर सारे हैं। फिर भीतर सारे हैं तो, तू मेरी घरआली है। फिर तेरी घरआली की तकलीफ तो देख, मन्ने कोनी ये अच्छी लगती चीज। मैं तिल तिल मरण लाग रही हूँ इस दर्द में, तू समझ मेरी बात ने। ये फालतू की बात ना करे मेरे गेली। अर आगे नै हो ले। आगे नै हो ले। नहीं, मैं बहुत दुखी हूँ। हाथ जोड़ूँ, माफ कर। छोड़ दो। तमन्ना, तन्ने यो के करया बेटी? बोल किमे तो, यो के कर दिया? माँ, मन्ने सही कर दिया। यो, वो वैसी दरिंदा माँ, जो हवस का भूखा है। अर इसने मैं हर बार नोच नोच के खाई हूँ। कदे मेरा दुख दर्द कदे नहीं देख्या इस इंसान ने माँ। अर बेबे, तन्ने तो अपनी खुशी देखी, मेरी खुशी इतनी सी भी नहीं दिखी। मैं क्यूकर जीऊंगी? दूजे पर और ऊपर तो शराब पी गए हो। तमन्ना, सही कह रही तू। सबसे बड़ी गुनहगार तो मैं हूँ तेरी, जो मेरे वजह से तन्ने इस दरिंदा का सामना करना पड़ा। अगर मन्ने बेरा होंदा तो मैं तेरी शादी कदे कोनी कराऊंदी इस घर में। बेबे, मन्ने समझाई तो बहुत, पर तेरे समझ में नहीं आई। तेरे के, माँ बाबू के भी समझ में नहीं आई। बाबू, इब के करण आ गया ना तम? क्यों आई माँ तू? इन्हें रोना के तम इसने, जिसने थारी छोरी की तकलीफ तक नहीं समझी माँ। आज ठीक होया इसके गैल, ठीक होया, ठीक होया तेरे गैल। बेटी, संभाल अपने आप ने। गलती तो म्हारी भी है, हमने कोई पूछताछ नहीं करी इसके बारे में, और अपनी बेटी इस तो सौंप दी बिना सोचे समझे। क्यों करो थे थम जांच पड़ताल? थमने तो तेरी बड्डी बेटी दिखे थी, थमने तो नू तक जाणन की कोशिश ना करी कि इसका दूसरा ब्याह भी हो रहा था। थमने तो नू जाणन की भी कोशिश ना करी कि इनने अपनी पहली बहू भी मार राखी थी। पहलड़ी बहू? राजबीर? राजबीर जी, के कह मेरी बेटी? ठीक कह जी या, गलती तो म्हारे पे हो रही है। मैंने सोचा इसका ब्याह हो जाएगा, सुधर जाएगा यो, छोड़ देगा दारू। अर कह्या भी करदा, बोले आगे तो कदे हाथ कोनी लगाऊं, पर मन्ने ना बेरा था, यो सुधरे कोनी। गलती मेरी है बेटा। भाई की मेर में मर गया मैं। थमने तो आपका स्वार्थ दिख गया, जिंदगी तो मेरी बेटी की बर्बाद हुई है ना। मैं नाटू था, इसकी माँ कोनी मानी, बोला दोनों बाहण सैं, सुखी रहेंगी, बढ़िया कमावै है। तन्ने सारी बात छिपाई, तन्ने कदे नहीं बताई यो दारू पीवै है, इसका ब्याह भी हो रहा है और इसने अपनी वा लुगाई मार भी दी। राजबीर, गलत करया तन्ने म्हारे गेली, म्हारी शराफत का फायदा है। गलती तो बाबू मेरी भी है। सही तो कह है तमन्ना, मन्ने बस मेरा मेरा लालच दिख्या है कि मन्ने राजबीर गेल जिंदगी बिताणी है। मन्ने नू कोनी देख्या कि मेरे वजह ते मैं अपनी बाहण की जिंदगी खराब करण लाग रही हूँ। जिद्दे कहा करां बेटी, जो घर माँ बाप देखे हैं, सौ छानबीन करे हैं, 70 जगह तसल्ली करे हैं। फिर आजकल यो सिस्टम ए चल गया, ये मोबाइल, ये टीवी इनमें देखे हैं, पश्चिमी सभ्यता कानी भाजण लाग रहे हैं, अपना आप छोरे छोरियां ने पसंद करे हैं, छोरी छोरियां ने, उन्हें का नतीजा है यो। मन में उठे जाल समुंदर, बैठ्या बैठ्या सह जा। राम राम जी सारे ने। वीडियो थामी ने देखी ली, इसमें मैंने के दिखाने की कोशिश करी है भाई, ये देखो नाबालिग की शादी। हाँ, सुनने में अजीब लाग है, लेकिन आजकल यो सच में कई जगह पर होण लाग रहा है। छोटी उम्र में लड़की की शादी कर दे हैं और नू कोनी देखदे अक उसके ऊपर के बीतेगी। क्यों एक नू सोच ले यार, चल जितनी जल्दी लड़की ब्याही जा, अपना पीछा छूटेगा, अलग करां उसने। लेकिन यार, या चीज़ बड़ी गलत हो रही है, क्योंकि 19-20 साल की उम्र तै पहले वा लड़की परिपूर्ण नहीं हो पांदी, वा नहीं ढल पांदी जिस तरह आप उसने ढालण लाग रहे हैं। वह चीज़ उसने तकलीफ देण लाग जा है। और कई बार तो ऐसा हो जा है कि भाई, प्रेगनेंसी के दौरान उन औरतां की मौत हो जाए। हाँ, क्योंकि वो उस तरीके तै तैयार ही नहीं हुई हैं और उससे पहले तो हमी ना वो छोटी उम्र में उनकी शादी कर दी। तो या चीज़ कहीं ना कहीं बहुत ही ज़्यादा गलत है। जब सरकार ने नियम बना रखा है और उम्र टेक रखी, तो उससे पहले थम ब्याह क्यों करण लाग रहे हो? और वो भी उम्र दराज, मजबूरियां हो जाए हैं कई। लोग अपनी खुशी खातर दूसरे की खुशी कोन देखते, क्यों भाई? उनका हक कोनी? अगर वो छोटी हैं तो उन्हें नू तोड़ के भगाओगे ना, गलत है। और एक चीज़ और दिखाई हमने भाई, देखो, दारू पीना, शराब का सेवन करना, ये सब चीज़ें गलत है। नशा तो कैसा भी हो, छोड़ दो भाई, घर बर्बाद हो जाए हैं। म्हारी तो सिर्फ एक ही चीज़ की कोशिश है कि भाई, इन जो कुरीतियाँ इन समाज में चालण लाग रही है, चाहे वो नशे की हो, चाहे नाबालिग की हो, या ये प्यार प्यूर के चक्कर हो, इन सब चीज़ां तै दूर रहो और हंसी खुशी अपना जीवन व्यतीत करो और इन सब चीज़ां ने बढ़ावा ना दो। जय हरियाणा, जय भारत।